लगाम छ, फक्त पूछडी दर्शक काई हालरी छ। जे पर आतरी चक्री चालरी छ। एकान टापर मोकळ वेदो, करा परले काळ पुरते बेजार पतो छेनी। हा, करतानी आपणे फक्त शेवट, आपणे समाजेर एक देवेन भजतेरिया। बंजारा गोरू म चमको तारा चालो जावा रे। ए बंजारा गोरू म चमके तारा चालो जावा रे। बंजारा गोरू म चमके तारा चालो जावा रे। ए बंजारा गोरू म चमके तारा चालो जावा रे। हो, हो, हो। रामराव बापून एक गोरू म चमको तारा के लागे। केर उपमा दिने? तारा। आणि लुटेवाळेन काई के लागे? चोर। तारा कोनी, ओन वगारा के दिने। अरे? वगारा। आई बेटो तो काई। हमार संगवा एक माटी डोकरा गीत गाय तो। टक टक देखा रो बूढ़ो पिंजरिया। हो, हो। होळीम गीत। कसे डोकरा गीत गाय। मार वाते बार देने ब्रच। कोनी? जू बाबा, रामराव बापून गोरू म चमके तारा होता। जावा कसे करता? पुतळा माता रे। छनी, छनी माता, परशुवरो पिता उठाय अवतारी। ब्रह्मचारी, छोरो सवारी, चालो जावा रे। परशुराम रे। छनी पिता, पुतळावरी माता उठाय अवतारी। ब्रह्मचारी गोरू रो सवारी चालो जावा हो। अरे भाई। माऊली प्रमाणे के लागे, धन्य माय व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविण। असो धन्य माता जन्म देवाळीना, ओ पुतळा याडीना आणि परशुराम बापूना, असो रामराव बापूना बरोबर जन्मेन घाल्यो। आणि वो काय किदो? रामराव ब्रह्मचारी। करले मोरी वारी हटकी बेमारी। बना तेरी अंधारामा मोटर मोरी सारी चालो जावा रे। बंजारा गोरू म चमको तारा चालो जावा रे। ए बंजारा गोरू म चमको तारा चालो जावा रे। राम राम ब्रह्मचारी। गोरा करले मोरी वारी हटकी बेमारी। अंधारामा मोटर मोरी सारी चालो जावा हो। बंजारा गोरू म चमको तारा चालो जावा रे। ए बंजारा गोरू म चमको तारा चालो जावा रे। हो, हो, हो। रामराव ब्रह्मचारी, गोर गोर कर रे ओरी वारी हटगी बेमारी। बेमारी। अरे वा वा। बापू तारी शक्ती अंगाराम, नंगाराम, भोगवजी, भंडाराम। उ केलो काई वरकन आज थैला ते पिसा पडेस। अरे हैदराबादेर माई आज काहीतरी लाखो मिलिटरी पोसो रामराव बापू। अरे वा वा वा। पोसो कोनी? हो, पोसो। ए दक्ष रक्षण करेच करता। उ कामी वाया लगायो? कोनी, कोनी। हा? डाग लगा लिदो का? उ संत डाग लगा लिदो? कोनी, कोनी। अरे, काही जेल काटरेस। हावनी, हावनी। आणि પછી एक काटले जेल कर काय फरक पडतो? हावो। हा? गोळी तू पुढे आला 3-4 कोटी रुपये। चल जाय दो। काही कर मेरे कातडो कोण जावळो? अरे वो, आणि जर बुडगे नी, तो बस मैं एक भजन लगे बोलावं छु। मारी साताराए गजरा चढाए। हो, हो। कोणते मॅडम? मारी सातणे गजरा सणे, आजेरो दिवाडो झाझा झुलरे म। आजेरो दिवाडो आताच हा। दररोज our Mahadev झुलरे झुलर। वा रे वा। मारी सातणे गजरा सणे। कोटेम ना आवडे कोनी गोरमाटी। महाराज। छे, छे, छे। काय लोक गेले एक झटकाव काय को। भेनी बाळे 1 कोटी रुपये लिया जाय। चोटा तर सोबत लोक बघायचे हांगे ताणी मारत का? दादा, केर वाच करे केरच। रामराव बापू ब्रह्मचारी। हा रे। कोर कोर करना के वोरी वारगी हटगी बीमारी। बरोबर। अन रामा बना तेलेरी मोटर चालरी। चालो जावा रे। कसे करता जावर कर? कसे करता? ओर शक्ती लिंबू आणि अंगाराम। अंगाराम छ। आणि ऊ शक्ती नंगाराम छ। नी तो बस काय वेगो? गचा गचा भारे चारो घेती रे, कुसावेनी भाया भोगेती। गचा गचा भारे चारो घेती रे, गचा गचा भारे चारो घेती रे। गच गच भरे चार रोगेती, खुश वचकाय भाया तमार भोगेती। लगाव भोग। कटगो कदा हमार 36 रोग। अरे वा वा। वेणी, आपल्याला हजारो रोग छ। अन भायान भोग लगान किया, भायान, हे बापू, तार दर मंगळवारी भोग लगान कच, परलोक आद होकर कांदाळा पट्टी मार समाव जाय। दिये काय तमने? अरे घर में दे जको तो होटल आणि वो भाया करती। ई भाया कोण देवाळो? ई भाया फक्त संसारमा आशीर्वाद देरी। बाकी काई देवाळो कोनी। हा, पण रामराव बापू समाज करता काई कीधो? सालाम घणी से। कीधो उपोषण धन्य भगवान। राम आणि दिल्लीम कसे करता गयो? दिल्लीम कसे करता गयो? आपण येते बंबई सेवाला बोलो, बंबई चलो। हा। मारे गए ना, खूप पकड। ते काय येते माई, वन हाड पटके जाईल मारे मारे। हो। ठीक छे नी? हा, हो नी। करतानी केरे छ। साल बघणी से 58, कीधो उपोषण धन्य भगवान। पौरामा नाम तारो मलके मन सेवेन जावा। कसे करता? बंजारा समारे कुळदैवत छ। सेवा बापूरी ज्योत छ। हमार चार सेवा ज्योत टीव्ही वर तमारे खास नाम दिने वन। तो कोई कोई नेहरू बापू टीव्ही दे मेले छ। नेहरू कोण होतो आपण नाना? फुफा? कान कोनी आहे नेहरू बापू? चलो, चलो, नाम वस गाम तार कुडी छ न चलतीर नाम तार गाडी छ। हा, एक चाक चलेगी, एक चाले पर गाडी चालेगी, गाडी। चाले। दिल्ली के कशी करता? मोजन देखो रा। गोरमाटी राजारा पोटीन घेतो दिल्लीला। करतानी आज इंद्राबाई बलाव, भाई सोबे लागो रामराव, आज पोरादेवी सुद्धा गोपीनाथ मुंडे, आवडा मोदी सरकार फडणवीस, से जेताणी ओना धर्मक्षेत्र दर्जा दिने, का दिने, पवित्र पावन भूमी छ, नी तो पद जगे माई खूप साधू छ, खूप संत छ, मोठे मोठे स्थळ छ। मग काय शासन मान्यता करेनी हो? कोनी काय? पण खर पोरादेवी, करियाडी सगुणारो ठिकाण छ। करतानी सेवालाल, सेवालाल नाम छ रे गड पौरा गुरुरो धाम छ। सेवा भायारो नाम सोनेती पिळो छ। करतानी आपण बंजारा समाज गोरमाटी छा। आणि आज शेवट शेवट टाइमे अभावी ए बापून सुद्धा सोनेती पिळ पालखी मळ। परमात्मा वर एक गुलाबेर फूल, जाईन फूल बनाव आणि भगवंतेर पिंडे पर मिलतानी ओर आत्मान चिरकाल शांती दा। लोक कटाळे कोणते महाराज? अशी प्रार्थना करतानी। टाइम येतो अवश्य तमारो। हा? एखादी बोल। ठीक सा भाऊ, बंद कर दे भिया। बंद पेन हात देऊ। देखो काई? हा। आपण बंद ये तर बोलू एखादा, तो कोण बोलावं? हा। आणि समय कसो वेगो आपणो? ज्यादा, ज्यादा, थोडीशी लाताळो करणा किती चालच काय हरकत छेनी। बोल, बोल। हा। आजेर समय कसो छ? हा। बापूरो गोय बिगडी। याडो पेर बेटा काई? माने नी। माने नी। हावे नी। सासूर बोडी काई सांभळी? सांभळे नी। कोनी। आणि आजेर समय देखत आपण। काई समय वगैरे? हा। आजेर। हा। क्या कहूँ भाई, मेरा देश का बयाना, बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई, मेरा बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई, मेरा बुरा होगा जमाना। महाराज, तमार हातेम शेवटाला लावा लागिये। हावे नी। अरे, म आवडा को छु, बडा पिक्का कस मार, भुजा हात तर तर चालस मार। कुणी दिवस आज बदला तू? हाते बजा। क्या कहूँ भाई, मेरा देश का बयाना, बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई, मेरा देश का बयाना, बुरा होगा जमाना। उकडीन रोग आवस काय तमाशा? हा? कुकडीन रोग आते ते? वा। रोग आवजन कुकरते ती कुकडी? येर नाही। हा। 5 मिनिट पाणी निकळता। हा। कोरोना निकळ, कुकडी रोग आर सके। हा। ये ना। अरे एकदा हम बिना ते वात कर तू। क्या कहूँ भाई, मेरा देश का बहाना, ए बुरे का आया जमाना। जमाना। आजेर जमानो कान वेरो जेर बदले ना केरच। हा। ऐसा कैसा लगा प्यारे कली का जमाना, सत्यशील मानव का नहीं है ठिकाना, माटी के बाबों से हो गया धिंगाना, होटल में खाना भाई मस्जिद पे सोना। सच्ची बात कहूँ यारो, सबसे बड़ा गुनाह रे, बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई, मेरा देश का बुरा होगा जमाना। ऐसा कैसा लगा भाई कली का जमाना, सत्यशील मानवों का नहीं है ठिकाना, पार्टी के बाबों से हो गया धिंगाना, होटल में खाना भाई मस्जिद में सोना। सच्ची बात कहूँ यारो, सबसे बड़ा गुनाह रे, बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई, मेरा देश का बयाना, बुरा होगा जमाना। आजेर जमानो। क्या कहूँ भाई, मेरे देश का बहाना, बुरा हो गया जमाना। ऐसा कैसा लगा प्यारे कली का जमाना, सत्यशील मानवों का नहीं है ठिकाना। अरे, बगर पिसार मतदान कर दे। हावे नी। कतरा? बगर पिसार। बगर पिसार। काल टीव्ही वतार देख मुसलमानी, भाजपेन मार दी वरती वर फुटो कर। लगेच काय कोण किती खरं झालं नी। कोणी काय? अरे हम। हा? कोर कोर आम्ही कस? हा? काही? एक चपटी। हावे नी। तमार सोरामदार कोणी क्यो? हा। हमार भुमरे पाटील के लागू। हावे नी। काय कळतो तुम्हाला म्हणे भाषण किदो मारतांडे। एक चपटी, हा। पावशेर बोटी, हा। मतदान करते गोरमाटी, हावे ना। आणि निवडून येतो म्हणे मराठी। मराठी। मराठी, मराठी। कतेर कच्च लगे बापू। मराठी राडी, मसना डाडी, गोरमाटी बेर। कळेवाळा कोणी, गोरमाटी फोडेवाळ खडी। कतानी सत्यशील मानवों का नहीं है ठिकाना, पार्टी के बाम्बों से हो गया धिंगाना। रात को होटल में खाना, उधर मस्जिद में सोना। सच्ची बात कहूँ प्यारे, सबसे बड़ा गुनाह रे, बुरे का आया। पचक लारत जमानो वेतो। अच्छा था ब्रिटिश का राज वही जूना, गोर गरीबों को बहुत मिलता था दाना। देती थी सरकार, मिलो लाइन से लेना। लास्ट पर खूब हो गई दारू मुर्गा होना। और अब कैसा हो गया? कोई सच्चे साधु मिलते नहीं, बने राजेश खन्ना रे, बुरा होगा जमाना। क्या कहूँ भाई मेरा, बुरा होगा जमाना। काय केलं तू बस, काय केलं तू? अरे शिवले बागा, सांभळो काही। शिव काका, ही शिवले बागा मंदिर राहता। ओ लाईन काही जाय नाव जावच। आणि मोटर लोडे पावच। शिवले बागा भजन काय करता? गोळे में गोळी काय कथाऊ? गोळेम गोळी, लगाला गोळी। आणि ऊ काय, ई काय करे? काय? कळ कोनी घडी। कळ कोनी घडी काय करो? हा। गोळेम गोळी, गोळेम गोळी, गोळ। ठीक छ? कताई कच। अच्छा था ब्रिटिश का राज वही जूना, गोर गरीबों को बहुत मिलता था दाना, देती थी जब सरकार मिलों जवारी लाइन से लेना। और लास्ट निष्पत खूब हो गई तो दारू मुर्गा होना। और अब कहीं सची साधु नहीं मिलते, सब बन गए राजेश खन्ना रे, बुरे का या जमानेरी रीत बिगड़ गी, नायका बोली बदलगी। बदलगी बोली। का बदली? एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। एक वेळेरी तुंबडी, कोई सामी न कोई उंधी पडी। जुने डोकरा केते ते। काई एक वेळेर तुंबडी केला न्यारी न्यारी खाण। हाव रे, हाव रे। तुंबडी चार काम करना की। हाव नी। तुंबडी चार काम करना की। एक तुंबडी पैठण गंगाती पाणी लान देवेन घाल दिनी। अरे वा, वा, वा। एकेर काम मेट भाई, सांभळ कुल्या। दुसर तुंबडी, ओ कोरे चोंड गवार लागी। अरे वा, वा, वा। काय के लागी? कीर्तन उभं रही। कोण, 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 कोण? कोण, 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 कोण के लागी? हाव नी। तिसर तुंबडी, मारसरके अनाडीन पेटे बार बांधताणी समुद्रमाती पोन परलंगेर शिका दिनी। अरे वा, वा। अन चवथ तुंबडी र। आई, आई, आई। तुंबडी कोनी तो लपडी। तुंबडी दे दई, उकेल कोपरी दे। चवथ तुंबडी, कोण बारीक विचारले के बार। तुंबडी बंद कर। कोडे, कोण ओपन। अहो, मूत माता मग खेळा पर फेक दिली। हाव नी, हाव नी। जे तुंबडी चार प्रकार छ। हा। तो तुंबडी कोण छ? हा। एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। एका वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। ई जमन क्या वकील बनावे छा। ई जमाती वलदा भारो छा। एक जेल माई 12 बुंबेरी, कोई सामी कोई उभी पाडी। एक वेळेरी घाणी तुंबडी, कोई सामी कोई उभी पाडी। ईज माटी वकील बणगो। हाव रे। ईज मंत्री आपणे माथे प्रेम। इवान दबारो। टोपी पड़ेस देखो शरद पवार कॅप्टर जरा उसको। ओ! आणि महाराज जी देखो पगे बार येडी।